السلام عليكم ورحمة الله وبركاته. الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونستحييه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا. من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له. أرسله بالحق بشيرا ونذيرا وداعيا إلى الله بإذنه وسراجا منيرا. أما بعد فقد قال الله تبارك وتعالى: أعوذ بالله من الشيطان الرجيم. ومثل الذين كفروا كمثل الذي ينعق بما لا يسمع إلا دعاء ونداء صم بكم عمي فهم لا يعقلون. صدق الله المولانا العظيم. ونحن على ذلك لمن الشاهدين والشاكرين والعاقبة للمتقين. الحمد لله رب العالمين. سبحانك لا علم لنا إلا ما علمتنا إنك أنت العليم الحكيم. اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. الحمد لله. আল্লাহ তাআলার বড় ইহসান যে আল্লাহ তাআলা আমাদেরকে পবিত্র জুমার দিনে কিছু সময় দ্বীনের নিসবতে জমা হওয়ার সুযোগ সময় করে দিয়েছেন। আলহামদুলিল্লাহ। আজকে আমি যে বিষয়ে আলোচনা করার কিছু চেষ্টা করেছি, যে বিষয়টা হচ্ছে ঈমান বিল কুফর, মানে কাফেরদের ঈমান। আল্লাহ তাআলা কাফেরদের ধরন প্রকৃতি, কাফেরদের ঈমান, কাফেরদের কর্ম সম্পর্কে কোরআনুল কারীমে কিছু কথা, খুবই অনেক আলোচনা। এখান থেকে কিছু কথা আমি জমা করেছি, যেখান থেকে খোলাসা হবে যে কাফের আর মুশরিক আর মুমিন এরা এক না। কাফেরদের আলাদা একটা ঈমান আছে, ইয়ানি কাফের তারা আল্লাহ তাআলার লানত প্রাপ্ত জাতি, আর মুমিন তারা আল্লাহ তাআলার রহমত প্রাপ্ত জাতি। আমরা যদি আদম আলাইহিস সালামের সৃষ্টির যে রিওয়ায়াতগুলো বর্ণনা আছে, এমনকি সূরা আরাফের মধ্যে আল্লাহ তাআলা বলতেছেন, আমি আদমকে সৃষ্টি করেছি মাটি থেকে, তারপর বললাম আসজুদু লি আদম, তোমরা আদমকে সিজদা করো। তখন বলতেছে ফাসাজাদু মালাইকা ইল্লা ইবলিস, সবাই সিজদা করলো কিন্তু ইবলিস ব্যতীত। তখন আল্লাহ তাআলা জিজ্ঞেস করতেছে, লিমা খালাকতা লিমা খালাক মা মানাআকা লিমা খালাকতা বিয়াদি মা মানাআকা তাসজুদু লিমা খালাকতা বিয়াদি, মানে তুমি কেন সিজদা করলে না, কোন বিষয় তোমাকে সিজদা করা থেকে বাধা প্রদান করেছে, क्यों সিজদা नहीं किया आदम को। তো ওইখানে কি বলে শয়তান লানত, সে যে যুক্তিটা দিয়েছিল, সে বলতেছে যে খালাকতানি মিন নারি ওয়া খালাকতাহু মিন তিন, যে अल्लाह तुमने मुझे आग से पैदा किया
اور یہ جو آدم ہے ان کو مٹی سے بنایا, আমাকে মাটি থেকে আমাকে আগুন থেকে বানিয়েছেন, আগুনের ধর্ম উপরে যায় আর মাটির ধর্ম নিচের দিকে আসে, মাটি নিচে থাকে। তো আল্লাহ তাআলা বলতেছেন উখরুজ মিনহা মাযমুমান মাদহুরা, বের হয়ে যাও এখান থেকে, অপদস্থ হয়ে বের হয়ে যাও। আল্লাহ তাআলা বলতেছেন বের হয়ে যাও এখান থেকে অপদস্থ হয়ে, লানতের সাথে বের হয়ে যাও। ইন্নাহু মিনাল কাফিরিন, और ये काफिर में शुमार है। शैतान मलऊन जो है ये काफिर में शुमार है। মানে শয়তানের কাফেরদের শুরু হয়েছে শয়তান থেকে। কুফরির শুরুটা কোথা থেকে? শয়তান থেকে। आज की दुनिया में जितने भी काफिर हैं इनका बाप दादा जो है शैतान से मिलते हैं। जितने भी काफिर है दुनिया में इनका नस्ल जाके शैतान से मिलते हैं, क्योंकि अल्लाह ताला कुरान मजीद में फरमाते हैं अखरुज मिनहु मज़मूमन मदहुरा, एखान से निकल जाओ यहाँ से और लानत के साथ निकल जाओ, हमेशा हमेशा के लिए निकल जाओ। और इन्नहु मिनल काफिरीन, और इसलिए इसने सजदा नहीं किया कि वो ये काफिर में शुमार है, ये काफिर है। आज की दुनिया में जितने भी काफिर है अल्लाह से गुस्ताखी करने वाला है, सब के सब शैतान की औलाद है। और जो इंसान है वो बनी आदम है, सिर्फ वही है अल्लाह के महबूब जो ईमान वाला है, अल्लाह से ईमान रखने वाला है। और जो कुफर करने वाला है वो शैतान पर ईमान रखने वाला है, हत्ता कि वो शैतान के साथ मोमिन के खिलाफ जिहाद भी करने वाला है, जंग भी करने वाला है। कुरान मजीद में आते हैं अल्लाह ताला फरमाता है जो शैतान है और शैतान की नस्ल है युक़ातिलु औलियाहुम शैतान व तागूत, ये मोमिन के खिलाफ जंग ऐलान करते हैं, मोमिन के खिलाफ और शैतान की तागूत की साथ देते हैं। यानी जो है साफ साफ बयान है। अल्लाह ताला फरमाते हैं वल्लज़ी खलक़कुम फमिनहुम काफ़िरुन व मिनहुम मुमिन, मैंने लोगों को, इंसान को बनाया और इनमें से दो तकसीम हुआ, एक शैतान की इताअत करने वाला काफिर और जो है एक दूसरे मोमिन अल्लाह की इताअत करने वाला। एक काफिर एक मोमिन। शैतान की इताअत करने वाला कभी अल्लाह की बंदा नहीं हो सकते, जितनी भी दवा लगाए, जितनी भी मजहबी ऐलान लगाए, मजहब के पीछे जंग करे, कुछ भी फायदा नहीं है, वो शैतान की औलाद है। और जो मोमिन अल्लाह के ऊपर मन कान युमिनु बिल्लाहि वल यौमिल आखिर, और जो ईमान रखने वाला है अल्लाह के ऊपर, आखिरत के ऊपर ईमान रखने वाला है, अल्लाह ताला उनके लिए वादा किया है जन्नातिन तजरी मिन तहतिहल अनहार, और उनको ऐसे जन्नात अल्लाह अता करेगी जिसके नीचे से नहर पैदा होगा, शहद की नहर होंगे, दूध की नहर होंगे। खालिदीन फीहा अबदा, खालिदीन फीहा, वो हमेशा हमेशा के लिए वो जन्नत में दाखिल हो जाए। मेरे भाई दोस्तों, मोमिन और काफिर, ईमान और कुफर, ये दोनों दो कभी एक नहीं हो सकते। আজকে তো ইন্টারফেইথের নামে যে ফিতনা জমিনে ছড়িয়ে পড়েছে, ইন্টারফেইথ যাকে বলা হয়, আন্তধর্মীয়, মানে আন্তধর্মীয় সম্প্রীতি। তারা এখানে হিন্দু, বৌদ্ধ, খ্রিস্টান, কিছু মুসলমানও আছে, কিছু টুপিদারিওয়ালাও থাকে। তার আন্তধর্মীয় সম্প্রীতি বজায় রাখার জন্য তারা বলে সবাই মানুষ, মানুষকে মানুষ হিসেবে প্রাধান্য দাও, हर कोई इंसान है। तो हम भी कहते हैं कोई जानवर तो नहीं है, सब इंसान ही है, लेकिन इंसान में भी फ़र्क होते हैं। वो भी कहते हैं कि सब इंसान है, इंसानियत को पहले करार में रखो, कि इंसानियत रखो, बदे मज़हब बाद में आते हैं। इसलिए हम कहते हैं कि भाई पहचान मज़हब से होता है, तुम्हारी पहचान गुलामी से होता है, अल्लाह की इबादत से होता है। तुम अब्दुल्लाह या अब्दुल शैतान, ये दो की पहचान होते हैं दुनिया में।
کہ اللہ کی عبادت کرنے والا ہے یا شیطان کی عبادت کرنے والا ہے. اللہ تعالیٰ بھی وہی فرماتا ہے کہ پہچان دو ہی ہوگا صرف, হয়তো আল্লাহর গোলামি করবে নয়তো শয়তানের তাগুতের গোলামি করবে. এই জন্য ইন্টারফেস নামে যে নতুন ফিতনার আবির্ভাব হয়েছে, এটা আমাদের মুসলিম সমাজের ভিতরে কিভাবে রন্ধে রন্ধে যুব সমাজের ভিতরে এমনকি মসজিদের ইমাম সাহেবের ভিতরে ঢুকিয়ে দেওয়া যায়, এজন্য তাদের একদল গ্রুপ কাজ করে মাঠে ময়দানে ঘরে ঘরে গিয়ে মানুষকে বুঝাইতেছে যে হিন্দু মুসলিম খ্রিস্টান বৌদ্ধ সবাই আল্লাহ তাআলার সৃষ্টি জাতি, সবাই ঐক্যবদ্ধভাবে থাকো, মাযহাবি বিভেদ থেকে সবাই আলাদা থাকো, মাযহাবের বিভেদ থেকে তোমরা বের হয়ে যাও. यानी मजहबियात की जो तकसीम है ये लोगों ने बनाया, ये अल्लाह ने नहीं बनाया. उनकी कहना ये है इंटरफेथ का मतलब है सारे जितने इंसान हैं सब इंसान है, इसमें कोई हिंदू कोई मुस्लिम कोई क्रिश्चियन को कोई फ़र्क नहीं करो, सब मुसलमान इंसान है, इंसान बन के रहो. अगर इंसान बन के रहना है तो अल्लाह ताला क्यों फरमाते हैं या अय्युहल काफिरून, ए काफिरो. काफिर की अल्लाह ताला काफिर को मुखातिब करके फरमाया, लोगों को नहीं फरमाया. अल्लाह ताला लोगों को भी कुछ ऐलान फरमाया, या अय्युहन नास वअबुदुल्लाह, हे लोगों अल्लाह की इबादत करो. जब अल्लाह की इबादत करोगे तो तुम मोमिन है, और जब शैतान की इबादत करोगे तुम शैतान की ताकूत की बंदा है. तो मेरे भाई दोस्तों, ये इंटरफेथ जो हमारी मुआशरा में आज की मिसाल है सारे जगह में है. हो सके कि आपके ऊपर मेहनत हुआ नहीं अभी तक, आपकी घर पर मेहनत हो रहा है, इमाम साहब के पीछे मेहनत हो रहा है, मुअज्जिन के सब मेहनत हो रहा है, मौलाना साहब के पीछे. इस तरह से आपको समझाएगी कि आप ये समझेंगे कि हाँ यही सही बात है, इंसान सबसे ऊपर है, इंसानियत का सब बरकरार रखो, मजहबी फ़र्क से निकल जाओ, यानी मज़हब को छोड़ो, इंसान बन के रहो. अगर इंसान बनना है तो हिंदू भी इंसान है, मुसलमान भी इंसान है, क्रिश्चियन भी इंसान है. फिर हमारी बाबरी मस्जिद को क्यों गिराया गया, उनको क्यों गिरा के वहाँ मंदिर बनाया गया, ये जवाब दो. बाबरी मस्जिद को क्यों गिराया गया? अगर तुम्हारी इंसानियत होता अंदर तो तुम बाबरी मस्जिद के ऊपर हाथ नहीं लगाते. इंसानियत की बात करते हैं ना. जब दिल्ली में दांगा हुआ तो मुसलमान गौरव को जला दिया गया, क्या क्यों किया ऐसा? इंसानियत की बात करते हैं ना. कश्मीर की मुसलमान 6 महीने बिजली और इलेक्ट्रिक से अलग करके रखा है, दुनिया से अलग करके रखा है. कितने सारे जुल्म हो रहा है कश्मीर के ऊपर, क्यों हो रहा है? फिलिस्तीन के ऊपर क्यों जुल्म हो रहा है? अराकान से मुसलमानों को क्यों निकाला गया? इंसानियत का बात तो करते हैं ना, तो हम भी इंसानियत का बात करते हैं. आज जब इंसान बन के रहे तो मुसलमान को अपनी हक क्यों नहीं देते हैं? मुसलमान की माइक से अजान होते हैं तो आपको तकलीफ क्यों होता है? जब हम सालों में 13 दफ़ा 24 दफ़ा 25 दफ़ा पूजा करते हैं ढोल ढाल बजा के, तो हमारी तकलीफ नहीं होता है? हम तो कहते नहीं है कि भाई हमें तकलीफ होता है, तो तुम्हें माइक के अजान से तकलीफ क्यों होता है? इंसान की बात करता है ना, इंसानियत तो तुम्हें चाहिए. ये तो शैतानियत है कि अपनी बात लोगों पर बरकरार कर देता है, मुसल्लत कर देता है और अपने आप को इंसान दावी करता है कि हम इंसान हैं. इंसानियत की बात करता तो हर एक के हुकूक ज़रूर पूरा होना चाहिए. जब हिंदुस्तान में रहोगे तो मुसलमान भी हिंदुस्तानी है, मुसलमान भी इंडियन है, हिंदू भी इंडियन है, क्रिश्चियन भी इंडियन है, सबके लिए बराबर कानून होना चाहिए. मेरे भाई दोस्तों, इंसानियत के नाम पे जो इंटरफेथ की फितना आपकी मुआशरा में फैला जा रहा है, इनका मतलब ये है कि आप इस्लाम को छोड़ के इंसान बन जाओ. इस्लाम को छोड़ दो, इस्लाम बन जाओ, उनके बाद इंसान बन जाओ. बस इंसान बन गया, उससे कोई आपका कोई दिक्कत नहीं होगा. ईमान के साथ उनकी दुश्मनी है, तुम्हारी और हमारे साथ उनका कोई दुश्मनी नहीं है. दुश्मनी ईमान और इस्लाम के साथ. इस्लाम के साथ जब नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मदीने में थे, मक्के में थे, तो उस सब की महबूब थे, सब उन्होंने उनको मोहब्बत करते थे, सब मोहब्बत करते थे. जब ईमान की, अल्लाह की वहदानियत की दावत देना शुरू कर दिया
تو اپنی سارے دوست احباب جو ہے دشمن بن گیا. یعنی دشمنی ایمان سے ہے, دشمنی محمد سے نہیں ہے, دشمنی ایمان کی دعوت سے ہے, اللہ کی وحدانیت سے ہے, اللہ کی ربوبیت سے ہے. رب ہونے پر دشمنی ہے, عبادت اللہ کے لیے ہونا اس پر دشمنی ہے, لا الہ الا اللہ پر دشمنی ہے. نبی صلی اللہ علیہ وسلم کو کافر لوگ کیا کہتے تھے جب دعوت دیتے تھے؟ تو کہتے اخرجوا من ارضنا, تم کو ہم زمین سے نکال دیں گے, ہمارے معاشرے سے نکال دیں گے, ہمارے ملک سے نکال دیں گی, تمہیں ہمیں زمین سے نکال دیں گی اگر تم ہماری باپ دادا کی مذہب میں دھرم میں واپس نہیں آتے. تمہارے اوپر دو آپشن ہم نے چھوڑا ہے, یا تو نکل جاؤ ہمارے ملک سے, یا تو ہماری دھرم میں واپس آ جاؤ. جو آج کے ملاؤن نے بھی دعوت یہی کرتے ہیں. ہم نے کئی سارا ویڈیو دکھا ہے, کئی سارے ویڈیو میں ہم نے یہی بات دکھا ہے. کہتے ہیں مسلمان اگر ہندو بن جاتے ہیں ہمیں کوئی تکلیف نہیں ہے, اگر ہندو نہیں بنتے تو جاؤ پاکستان جاؤ, بنگلہ دیش جاؤ, افغانستان جاؤ. کیا وہ کوئی آسمان سے گر کے آیا ہندوستان میں, یا تو پاکستان سے آیا ہجرت کر کے, پاکستان سے بنگلہ دیش سے آیا؟ کوئی ثبوت نہیں ہے تمہارے پاس. تم نے آسام کی 20,000 پریوار کو کارا بند کر کے رکھا ہے, کہتا ہے یہ بنگلہ دیش سے آیا, لیکن تمہاری پاس آگے ایک بھی ثبوت بھی نہیں ملا کہتی یہ بنگلہ دیش سے آیا ہے. صرف بنگلہ زبان بولنے والا ہے اس لیے بنگلہ دیش سے آیا ہے. دشمنی کس سے ہے میرے دوستوں؟ اور وہاں ہندو لوگ بھی ہیں, بہت سے ہندو لوگ بھی ہیں, ان کی گھروں کو کوئی تکلیف نہیں پہنچتا ہے. ہم نے کل بھی ایک رپورٹ دیکھا ہے ARE چینل کا, انڈین کی چینل کے, اس پہ APR چینل میں دیکھا ہے ہندو فیملی ہے لیکن ان پر کوئی ظلم نہیں ہو رہا ہے, لیکن مسلمان گھروں کو توڑ دے رہا ہے. پوچھا جا رہا ہے کہ بھائی آپ تو ہندو ہے, آپ بھی بنگلہ زبان بولنے والا ہے, آپ پر کوئی کچھ نہیں بولتے؟ کہتے نہیں ہمارے اوپر تو کوئی ظلم نہیں ہو رہا ہے, ہمیں تو کچھ نہیں پوچھا جا رہا ہے. مطلب کسے؟ مطلب انسان سے پرابلم نہیں ہے, پرابلم مسلمان سے اور ایمان والے سے, بنگلہ دیشی سے اور ہندوستان سے پاکستانی سے کوئی پرابلم نہیں ہے. میرے بھائی دوستو, ایمان اور کفر کی جو آج کی دنیا میں جو جنگ ہو رہا ہے صرف ایمان اور کفر کی جنگ ہے. آج تم نہیں سمجھو گے, جب تمہارے اوپر یہ مسلط ہو جائے گی, تمہیں دبائے گی, تمہاری گھروں کو جلائے گی, تب تم ہوش میں آؤ گے کہ میرے کیا کرنا تھا. 2 دن پہلے اگر یہ ہم سمجھ جاتے تھے تو ہمارے لیے بہت اچھا ہوتے تھے کہ بھائی ہم ہو سکتے کہ اللہ کی غلام بن کے دنیا سے جا سکتے ہیں. ایمان کو بچا کے لو میرے دوستو. وہ انسان تو ہر کوئی ہے لیکن ہر کوئی مسلمان نہیں ہے, ہر کوئی ایمان والا نہیں ہے. جو ایمان کی تقاضا اللہ تعالیٰ نے پیش کیا ہے, جو ایمان کی دعوت کے ساتھ اتنے سارے پیغمبر کو دنیا میں بھیجا تھا, وہ ہر کوئی نہیں ہے. ان کو ماننے والا بھی ہر کوئی نہیں ہے. اکثر لوگ جو ہے, اکثر ہم کافرون, اللہ تعالیٰ فرماتے ہیں قرآن مجید میں, دنیا میں اکثر لوگ جو وہ کافر ہے. آج کفر اور ایمان کی جو فاصلہ ہے ان کو مٹا دینا چاہتے ہیں کہ بھائی مٹا دو کفر اور ایمان کی فاصلہ, سب انسان بن جاؤ. میرے بھائی دوستو, اللہ کی نبی فرماتے ہیں 3 چیز اگر تمہارے اندر ہو تو تم ایمان کی لذت ملے گی تمہیں. 3 چیز کہتے ہیں احب اللہ اور رسول ہی, سب سے زیادہ محبت اللہ اور اللہ رسول کے لیے ہوگا. 1 نمبر سب سے زیادہ محبت اللہ اور اللہ کی رسول کے لیے ہوگا. ومن احب الناس لا يحبه الا اللہ, اللہ کے لیے لوگوں سے محبت ہوگا, یعنی محبت لوگوں سے کرتا ہے, ان کے بھی پیچھے اللہ کی مقصد ہے کہ اللہ راضی ہو جائے. ومن يكره ان يعود في الكفر, اگر وہ ایمان میں داخل ہونے کے بعد ان کو ایمان سے کفر کی طرف مور کرنا پڑتا ہے, یعنی وہ کفر کے کچھ کام اس سے ہو جاتے ہیں, کفری معاشرے کے متاثر ہو جاتے ہیں, کوئی کام کفری ایسے کر لیتا ہے, ينقض في النار, کہتے ہیں آگ میں ڈال دینے سے بھی زیادہ تکلیف ہونا چاہیے ان کو. کسی نے ان کو جلا دیا, راکھ کر دیا, سولے میں چڑھا دیا, ان کو جتنی تکلیف ہوگا ایک کفری سے ان کو اس سے زیادہ تکلیف ہونا چاہیے. اگر وہ اتنی 3 چیز ہمارے اندر ہیں تو جان لو کہ تم مسلمان ہیں, مومن ہیں.
میرے भाई दोस्तों, आज सारे दुनिया में जितनी भी जंग हो रहा है ना, ये जो देखो यहाँ वहाँ के मार रहे काट रहे, सब पीछे एक ही मकसद है कि ईमान को छोड़ दो, तुम्हें कोई तकलीफ नहीं है। लेकिन वो सीधा नहीं बोलते, कुछ लोग तो सीधा भी बोल देता है, जो कट्टर है वो सीधा भी बोल देता है, लेकिन अक्सर जो है सीधा नहीं बोलता है कि भाई छोड़ दो ईमान को, तुम्हें कोई तकलीफ नहीं होगा। लेकिन उनकी मुआशरा से यही दावत पेश आता है कि छोड़ दो ईमान को, बस तुम्हें कोई परेशानी नहीं आएगी। अल्लाह ताला इस जालिम की जुल्म से हिफाजत फरमाए। अल्लाह ताला फरमाता है वमसलुल लज़ीना कफ़रू कमसलिल लज़ी यनअक़ु बिमा ला यस्मअू इल्ला दुआ व नालिदा। जो काफिर है उनकी मिसाल क्या है पता है? कि उनकी मिसाल ये है कि उनकी कान है लेकिन सुनते नहीं है, उनको कोई पुकारता है लेकिन उन्होंने सुनता नहीं है। ला यस्मअू इल्ला दुआ, कहते वो सुनते नहीं है, वो बोलते भी नहीं है। वो जो सुनते हैं उनके सामने कोई चित्कार करके आवाज़ से पुकारता है कि भाई आओ अल्लाह की तरफ आ जाओ, अल्लाह की तरफ। अमन अज़लमु मन इफ्तरा अलल्लाहि कज़िबन व यदअू इलल इस्लाम, कहते हैं उनको इस्लाम की तरफ पुकारता है, फिर भी जाके अल्लाह से कहते हैं कि नहीं मुझे तो कोई नहीं बोला कि इस्लाम में आ जाओ। सबसे बड़ी जालिम ये है, अल्लाह ताला फरमाता है अमन अज़लमु मिम्मन इफ्तरा अलल्लाहि कज़िबन व यदअू इलल इस्लाम। उनको इस्लाम की तरफ बुलाया था, इस्लाम की दावत उनके सामने पेश हुआ था, इस्लाम के मुआशरे में थे, मुसलमान के साथ भी थे, लेकिन फिर भी कहते कि नहीं मुझे कोई इस्लाम में नहीं बुलाया था, मुझे पता ही नहीं था इस्लाम क्या चीज़ है, मुसलमान क्या चीज़ है। सबसे बड़े जालिम अल्लाह ताला फरमाते हैं उससे बढ़कर जालिम कौन है? जिनको इस्लाम की दावत भी दिया था, दावत को इनकार भी रद्द भी किया था, बाद में कहते कि नहीं मुझे कोई दावत नहीं मिला था। अल्लाह ताला और भी फरमाता है मसलुहुम कमसलिल लज़ी अस्तक़द नारा फलम्मा अज़ाअत मा हवलहु ज़हब अल्लाहु बिनूरिहिम व तरकहुम फी ज़ुलुमातिल ला युबसिरून। कहते हैं उनकी मिसाल ये है कि उन्होंने खुद, एक आदमी ने आग जलाया और उनकी चारों तरफ जो आग से रोशन हो गया, आग जलाया और आग से चारों तरफ रोशन हो गया। अल्लाह ताला फरमाते हैं और उनकी आग को किसी ने बुझा दिया, उससे छीन लिया, आग को छीन लिया और उनको अंधेरे में छोड़ दिया, अंधेरे में छोड़ दिया। अभी वो रास्ता नहीं दिखते कि वो दाई में जाएगा या सीधा जाएगा, पीछे जाएगा, आगे जाएगा, किधर जाएगा, उनको रास्ता नहीं मिलता, क्योंकि उनके पास नूर थे, उनके पास नूर थे। अल्लाह ताला फरमाता है ना कि दुनिया में जब इंसान को पैदा करते हैं हर अलमौलूदु युलदु अलल फित्रा, यानी इस्लाम के ऊपर मौलूद जो है, बच्चे जो है दुनिया में आते हैं, इस्लाम के ऊपर आते हैं। वलाकिन अबाउहुम यहूदिया वला नसरानिया वला मजूसिया। इनकी बात जब दुनिया में आते हैं तो उनकी माँ बाप उनको यहूदी बनाता है, उनको क्रिश्चियन बनाता है, उनको मूर्ति पूजा करने के सिखाता है, उनको अग्नि पूजा करने को सिखाना है, यानी काफिर बनाते हैं उनकी माँ बाप। इसलिए अल्लाह ताला फरमाता है उनकी मिसाल ये है, जब आया था दुनिया में उनके साथ रोशनी था, उनकी माँ बाप ने उनके उससे रोशनी छीन लिया, उनको अंधेरे में छोड़ दिया। अब वो किधर भी जाने का रास्ता नहीं मिलते, बस घूमते रहते हैं कि मैं क्या इस्लाम में जाऊँ या हिंदू में जाऊँ। कभी क्रिश्चियन बन जाता है, हिंदू बहुत अभी क्रिश्चियन बन रहा है, ये उनके लिए बहुत बड़ी मिसाल है। बहुत बदकिस्मती की बात है कि हिंदू लोग जो है कुछ मुसलमान भी बन रहा है, कुछ क्रिश्चियन, ज़्यादा अक्सर क्रिश्चियन बन रहे हैं। आजकल जो है ज़्यादा क्रिश्चियन बन रहा है, क्योंकि मालूम है उनके पीछे माल है। क्रिश्चियन बनोगे तो तुम्हें माल मिलेगी, तुम्हारे फैमिली की सारी जिम्मेदारी उनको मिल जाएगी, क्योंकि रेशन भी मिलेगी, पैसा भी मिलेगी, घर भी मिलेगी, मकान भी मिलेगी, इज्जत भी मिलेगी दुनिया में तुमको। इसलिए क्रिश्चियन बन रहे, ये मजहबी फ़र्क है। अल्लाह ताला हिफाजत फरमाए। मेरे दोस्तों, ईमान बहुत कीमती चीज़ है। काफिर ईमान और कुफर की जो लोग फ़र्क नहीं करते हैं, फतवा की किताब में एक लफ्ज़ है, फतवा की किताब में एक लफ्ज़ है, उन फरमाते हैं जो इंसान काफिर और मोमिन यानी ईमान और कुफर में फ़र्क नहीं करते वो काफिर है। यानी ईमान और कुफर में फ़र्क नहीं करते वो खुद काफिर है। क्यों पता है?
جو اللہ کی نافرمانی کرتا ہے، سجدہ مورتی کے سامنے کرتا ہے، سوال مورتی سے کرتا ہے، اللہ کو چھوڑ کے عیسیٰ علیہ السلام کو خدا بنا لیتا ہے، اللہ کو چھوڑ کے مسیح علیہ السلام کو خدا بنا لیتا ہے، اللہ کو چھوڑ کے عزیر علیہ السلام کو خدا بنا لیتا ہے، یہ کیسے مومن ہو سکتے ہیں؟ یہ ایمان والا کیسے ہو سکتا ہے جو اللہ کو چھوڑ کے مسیح علیہ السلام کو خدا بنا لیا؟ اللہ تعالیٰ فرماتا ہے وَلَقَدْ كَفَرَ الَّذِينَ قَالُوا إِنَّ اللَّهَ مَسِيحُ ابْنُ مَرْيَمَ، اس نے کفر کیا ہے جس نے کہا کہ مسیح اللہ ہے، یعنی عیسیٰ علیہ السلام اللہ، خود اللہ ہے۔ اللہ تعالیٰ فرماتے ہیں یہ اس نے کفر ہی کیا ہے۔ اور کرسچن کی دو جماعت ہے، ایک جماعت کی عقیدہ یہ ہے کہ عیسیٰ علیہ السلام یعنی مسیح علیہ السلام جو ہے جیسوس، وہ خود خدا ہے، اور خدا جو ہے جیسوس کی شکل میں دنیا میں آیا۔ ان کے اوپر بہت بحث بھی ہوتا ہے، یعنی یہ کافر ہے، ان کے ساتھ بحث کرنے کا کوئی ضرورت نہیں ہے۔ سب سے پہلے کہہ دو کہ تم اللہ پر ایمان رکھنے والا ہے تو تمہیں بحث کرتے ہیں، اگر ایمان رکھنے والا ہی نہیں ہے تو تمہیں بحث کرنے کا کوئی ضرورت ہی نہیں ہے، تم کافر ہے۔ اگر تم کافر ہے، مرتاد ہے، ناستک ہے، دنیا میں اسلام کو چھوڑ دیتا ہے، تمہارے ساتھ بحث کرنے کا کوئی ضرورت ہی نہیں ہے ہمیں۔ ہم اللہ کے اوپر ایمان رکھنے والا ہے، ہم آخرت کے اوپر ایمان رکھنے والا ہے، رسالت کے اوپر ایمان رکھنے والا ہے، تقدیر کے اوپر ایمان رکھنے والا ہے، اور ملائکہ کے اوپر ایمان رکھنے والا ہے۔ میرے بھائی دوستو، یہ کافر لوگ جو ہے نا آج ہمارے پیچھے سب سے پیچھے محنت کرتا ہے، عوام کے پیچھے جو اسلام کے علم نہیں رکھنے والا ہے، گاؤں میں جا کے، بہت دور دور گاؤں میں جا کے سمجھاتا ہے کہ ایسے مسلمان بن جاؤ جس مسلمان سے کسی کو کوئی تکلیف نہ آ جائے۔ وہ کیا مسلمان ہے؟ وہ عیسائی مسلم ہے۔ وہ جو کرسچن مشنری ہوتا ہے نا، کرسچن مشنری سارا دنیا میں ہے، ہمارے ملک میں بہت سے کرسچن مشنری، আপনারা চিনবেন, সারা বাংলাদেশে আছে খ্রিস্টান মিশনারি। তাদের মেন উদ্দেশ্য হচ্ছে আপনাকে ঈসাই মুসলমান বানাবে, ঈসাই মুসলিম। আপনার সন্তানকে খ্রিস্টান মিশনারিদের স্কুলে ভর্তি করছেন তো সফল হয়ে গেছেন। খ্রিস্টান মিশনারিদের স্কুলে ভর্তি করছেন, এই জন্য আপনার সন্তান ইংলিশ শিখবে, ভালো কিছু শিখবে, স্ট্যান্ডার্ড হয়ে যাবে, আধুনিক হয়ে যাবে। আপনি যখন আপনার সন্তানকে ভর্তি করার জন্য ফর্মের মধ্যে সিগনেচার করছেন, ওই ফর্মটা পড়ে দেখছেন একবার কি লেখছে এখানে? আমি সজ্ঞানে স্বইচ্ছায় আমি এবং আমার সপরিবারে ঈসাই মুসলিম হওয়ার জন্য এই পত্রের মধ্যে স্বাক্ষর করতেছি যে আমরা ঈসাই মুসলিম হওয়ার জন্য তৈরি। ঈসাই মুসলিম। ঈসা আলাইহিস সালাম কি খ্রিস্টান ছিলেন? আপনারা জানেন ঈসা আলাইহিস সালাম খ্রিস্টান ছিলেন? আজকাল মনে করা যে ঈসা আলাইহিস সালাম মনে খ্রিস্টান ছিলেন। ঈসা আলাইহিস সালাম খ্রিস্টান ছিলেন না। ঈসা আলাইহিস সালাম, আল্লাহ তাআলা বলতেছেন, ঈসা আলাইহিস সালাম তার জাতিকে বলতেন ওয়াবুদুল্লাহ ওয়া আতিউনি, ইবাদত আল্লাহর করো, ইতাআত আমার করো। ইবাদত কার? আল্লাহর, আমার অনুগত করো। লা তুশরিকা বিহি শাইআ, আল্লাহ তার সাথে কোনো শরীক করবে না। আর যদি তোমরা আল্লাহ তাআলার সাথে শরীক করো, হারামাল্লাহু আলাইহিল জান্নাহ, তোমাদের জন্য জান্নাতকে হারাম করে দেওয়া হবে। এই জন্য ঈসা আলাইহিস সালাম কি নিজেকে আল্লাহর গোলাম হিসেবে পরিচয় দিতেন। ঈসা আলাইহিস সালাম যখন জন্ম হয়েছে, মারিয়াম আলাইহিস সালামের কোলে ছিলেন, তখন তাকে, যখন মারিয়াম আলাইহিস সালামকে ইহুদিরা কষ্ট দিতেছিল, তখন বলতেছিল এই বাচ্চার সাথে কথা বলো। তখন বাচ্চা কি বলছিল? ইন্নী আব্দুল্লাহ আতানিয়াল কিতাব ওয়াজআলানি নাবিয়্যা ওয়াজআলানি মুবারাকান আইনামা কুনতু, এই কথাগুলো বলছিলেন। ইন্নী আব্দুল্লাহ, আমি আল্লাহর গোলাম। आतानियल किताब, हम अल्लाह के गुलाम हैं और मुझे एक किताब अल्लाह ताला ने दिया है। आतानियल किताब वजअलनी नबिय्या, और हमें नबी बना के तुम्हारे ऊपर भेज दिया गया, तुम्हारी मुआशरा में भेजा है, तुम्हारी कौम के ऊपर भेजा है, इसलिए कि तुम्हें भी मुसलमान बनाए, क्रिश्चियन नहीं बनाए, मुसलमान बनाए। क्रिश्चियन बनाने के लिए ईसा अलैहि सलाम को नहीं भेजा गया, जीसस को। उन्होंने खुद कहता था इन्नी अब्दुल्ला, मैं अल्लाह की गुलाम है, और तुम उनकी इबादत करते हैं। बेशरम,
جو خود اللہ کی غلامی کرتا ہے تم ان کی عبادت کرتے کہتے ہیں کہ عیسیٰ ابن مریم کہتے ہیں خود عیسائی اللہ ہے. کتنی دماغ خراب انسان ہیں یار. پھر کہتے ہیں کہ محمد صلی اللہ علیہ وسلم جو یہ بنا بنا کے بولتے ہیں, یعنی جو نہ ماننے والے ان کے اوپر بہت سے سوالات آتے ہیں, انہیں بہانہ بنائے لے کے بس ہم ماننے والے ہی نہیں ہیں. اللہ تعالیٰ فرماتا ہے کافر کے لیے, کافر کے مثال کیا ہے؟ اللہ تعالیٰ فرماتا ہے ان الذین کفروا سواء علیہم انذرتہم ام لم تنذرہم لا یؤمنون. جو کفر کیا ہے, تم ان کو ہوشیار کرو یا نہ کرو اس سے کوئی فرق نہیں پڑتا. یہ ماننے والا ہی نہیں ہے. যারা কুফরি করেছে তুমি তাদেরকে সতর্ক করো আর না করো, এতে তাদের কোনো কিছু আসে যায় না, তারা মানবেই না. খাতামাল্লাহু আলা কুলুবিহিম ওয়া আলা সামঈহিম ওয়া আলা আবসারিহিম. তাদের কানের মধ্যে আল্লাহ তাআলা, কান চোখ আর দিমাগের মধ্যে আল্লাহ তাআলা মোহর মেরে দিয়েছেন. মোহর মানে এটা বন্ধ করে দিয়েছেন. তারা কুফরের উপরে মরে যাবে. তারা এমন কাফের যে তারা মাননেওয়ালাই নাই, তারা মানবেই না. এটা তুমি তাদেরকে বুঝাও আর না বুঝাও, এটা কাদের ব্যাপারে? ওই সমস্ত কট্টর কাফেরদের ব্যাপারে, কট্টরদের ব্যাপারে, যারা নিজেদেরকে কাফের তো কাফের, কাফেররা আবার দলিলও দেয় যে কাফেররা জান্নাতে যাবে, এই সমস্ত লোকদের. কারণ তাদের দলিল তাদেরকে গোমরা করে দিয়েছে. যে আল্লাহ তাআলা বলতেছে ইন্নাদ দীনা ইনদাল্লাহ আল ইসলাম, ইসলাম একমাত্র দিন. ওয়া মাখতালাফাল্লাযীনা উতুল কিতাবা ইল্লা মিন বা'দি মা জাআহুমুল ইলম বাগিয়াম বাইনহুম. دین صرف اسلام ہے اور کوئی دین نہیں اللہ کے پاس. اور انہوں نے مخالف تب کیا جب ان کے سامنے اللہ کی کتاب کو پیش کیا گیا, تب انہوں نے مخالف کیا. وما اختلف الذین اوتوا الکتاب, جب ہم نے کتاب دیا نبی کو اور جا کے ان کو پیش کیا کہ میں اللہ کے رسول ہے, مجھے کتاب دیا گیا, تب انہوں نے مخالف کرنا شروع کر دیا. یہ لوگ کافر ہے. ختم اللہ علی قلوبہم وعلی سمعہم وعلی ابصارہم غشاوت. یہ سمجھے گی نہیں, سونے کے بھی نہیں ہے اور بولے کے بھی نہیں ہے, ان کی دماغ میں مہر لگا دے گی. کیوں؟ یہ کٹر ہے. کٹر کا بھی ایمان کی نور نہیں ملے گی میرے دوستوں. جیسے منافق کی کبھی نہیں ملے گا, کٹر کو بھی کبھی نہیں ملے گا. آج کی دنیا میں جتنی بھی مسلمان کو مار رہا ہے, کٹ رہا ہے, وہ کوئی عام ہندو نہیں ہے. ہندوستان میں بہت سے اچھے ہندو ہیں, میں دیکھا ہے. خود انہوں نے بولتا ہے کہ بھائی مسلمان بھی ہندوستان کی انسان ہے, مسلمان بھی یہاں کی جو پبلک ہے ان کو کیوں ٹرچر کیا جا رہا ہے, ان کے اوپر کیوں ظلم ہو رہا ہے. کہ ہم بھی ہندو ہیں, ہماری جیسے آزادی ہے ان کی بھی آزادی ہے, وہ بھی ادھر کی انسان ہے, وہ بھی ان کی باپ دادا بھی یہاں کی ہے. ان کو انسانیت کہتے ہیں کہ بھائی تم اپنے مذہب کو مانو, کوئی فرق نہیں پڑتا ہمیں, لیکن دوسرے کی کیوں ظلم کر رہے کہ اسلام چھوڑو یا تو افغانستان جاؤ, پاکستان جاؤ. اس کو کہتے ہیں کٹر. اللہ تعالیٰ فرماتے ہیں ان کے دل میں مہر لگا دیا گیا, یہ ان کو ہدایت کبھی نہیں ملے گی, اور یہ سیدھا اللہ کی نار میں جائے گا. نار جہنم اشد حرا. ان الذین کفروا وماتوا وهم کفر, کہتے ہیں جو کافر ہے اور کفر کے اوپر انتقال کیا, مر گیا, انتقال تو نہیں کیا, مر گیا, یعنی کفر ہے, کفر کے اوپر مر گیا ہے. ان الذین کفروا وماتوا وهم کفر, ایمان کے اوپر کفر کے اوپر مرا ہوا ہے. لعن اللہ, اللہ تعالیٰ ان پر لعنت کرتے ہیں. ولعن ملائکۃ, ملائکہ بھی ان کے اوپر لعنت کرتے ہیں, اور ان کا ٹھکانہ سیدھا جہنم میں. اللہ تعالیٰ ہماری ایمان کو حفاظت فرمائے اور دنیا کی کافر کی سازش سے ہمارے ایمان کو بچائے. اللہ تعالیٰ توفیق عطا فرمائے. وآخر دعوانا الحمد للہ رب العالمین.